Hey, y'all, come look at this. Chhattisgarh के जनता, तुंहर आगे खुशी के दिन, काबर कि हमन 10 तारीख सोमवार से दारू ला होम डिलीवरी करबो, त घरे म रहा अउ उलंड उलंड के पिया अउ मस्त मजा करो तुमन। ते मोला सही सही बता गा, काय दारू के होम डिलीवरी होने वाला है का? त तोला मजाक लगथे का? बता, तोरो डौकी लइका बर मैं होम डिलीवरी करा देथंव दारू ला। Oh my God! Wow! त दारू बस के प्रावधान है कि साथ में चखना वखना भी देबो? देख भाई, चखना के तो ऐसे है कि तोला ओकर लिए ज्यादा पैसा दे लगही। वैसे चखना में काय काय वैरायटी रही हो? चखना में तोला बाड़ी कोतरी, मुर्गा, अंडा, मछली, सूरा, बधिया अउ ते जे मंगा ले, तोर हिसाब से मिल जाही। अउ ये दारू ला होम डिलीवरी करे के उद्देश्य का है? देख भाई, एकर उद्देश्य ये है कि गांव के आदमी मन देसी दारू, मउहा दारू ला पी के एती तेती बउरावत रहिथे। त मैं चाहत हूँ कि ओमन मउहा दारू ला छोड़े अउ मस्त अंग्रेजी माल पिए अउ सांय सांय सुतए ओमन। अउ ये घर पहुंच सेवा के फायदा का है? देख, सबसे बड़े एकर पहली फायदा ये है कि तुमन ला पिए ला मिलही, लाइन लगाए ला नहीं लगाए, अउ झगड़ा झंझट भी नहीं होवा। अउ जे मन दारू पी के बन भैंसा बरोबर चिखला में घोलंडथे ना, ओहू मन पी के घर में शांत बैठे रही। से का होइस तोर वादा के? ओ दिन तो बड़ा भारी ये पहुंचाबो, वो पहुंचाबो, चखना देबो, ये देबो, वो देबो करत रहेस, का हो गया? अरे का बताओं मैं तुमन ला रे, एक दिन में इतना ऑर्डर आइस ना, इतना ऑर्डर आइस कि सॉफ्टवेयर के पूरा लिम्बो मांगे ल धर लिस, ओकर कनिहा तक टूट गे रे, ऐसे ऑर्डर आइस रे बेटा, मैं का बताओं तुमन ला। त कैसे अब आने वाला दिन में ऑर्डर होही कि नहीं होवय? घर पहुंच सेवा तो तुमन ल मिलही, तुमन बस एक बात याद रखो, बहुत हुआ लाल चाय, काढ़ा और सूखा चखना। सोमवार से शराब की घर पहुंच सेवा देगा तुम्हारा कवासी लखमा। मौसी आहे, पलना झूला।